नाज़रीन रिपोर्ट शामिल कंदासीं बदीन मां अल्ताफ़ मेमून जी त गोनी स्टाफ भरिसां 12 वरे जे रमज़ान पवर जी मुबैना क़त्ल खे 4 महीना गुज़री विया। जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतिजाज थियो आहे। गोनी स्टाफ भरिसां 12 वरे जी निगर रमज़ान पवर जी मुबैना क़त्ल वारे वाक़े खे 4 महीना गुज़री वञण बावजूदि पुलिस पारां जवाबदार खे गिरफ़्तार या ज़ाहिर न करे सघिया आहिनि। पंवर बिरादरी ऐं माइटनि पारां इंसाफ़ लाइ नितो रोड ते एहतिजाजी कैंप लॻाई आहे। मौसम ॿार मोहम्मद रमज़ान जे वालिद अली अहमद पंवर, चाचो हाजी अब्दुल गनी पंवर, वॾो भाउ मुर्तज़ा पंवर, क़ौमी अॻवान SDP अॻवान अली हैदर पंवर एहतिजाजी कैंप में नेशनल प्रेस क्लब बदीन जे टीम सां ॻाल्हाईंदे चयो आहे त 12 वरे जे रमज़ान पंवर जे क़त्ल ते इंतिहाई अफ़सोसनाक वाक़ियो आहे। 4 महीना गुज़री वञण बावजूदि पुलिस असुल जवाबदार खे ज़ाहिर करण में नाकाम वई आहे। मार्च में रमज़ान जो क़त्ल थियो आहे। उन मुंहिंजो मेडिकल थियो, जेका मेडिकल रिपोर्ट पिणु असांखे हेसी ताईं लिकाई पई वञे। हिननि आला अख़्तियारनि खे अपील कई त मामले जो नोटिस वरितो वञे।